अष्टकम्। श्रीगणेशाय नमः। विष्णुं विशालरूपपद्मनेत्रम् विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितम् सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनुजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात्परं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वशोकृतक्षमावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वचरणं प्रपद्ये। फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। इति श्रीनारायण गुरुविरचितं श्रीविष्णोष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णु अष्टकम्। श्रीगणेशाय नमः। विष्णुं विशालरूपपद्मनेत्रं विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनुजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात्परं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वशोकृतक्षमावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि।
नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमः स्वचरणं प्रपद्ये। फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। इति श्री नारायण गुरु विरचितं श्री विष्णोष्टकं सम्पूर्णम्। श्री विष्णु अष्टकम्। श्री गणेशाय नमः। विष्णुं विशालरूप पद्मनेत्रं विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनूजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात्परं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वशोकृतक्षमावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमः स्वचरणं प्रपद्ये। फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। इति श्री नारायण गुरु विरचितं श्री विष्णोष्टकं सम्पूर्णम्। श्री विष्णु अष्टकम्। श्री गणेशाय नमः। विष्णुं विशालरूप पद्मनेत्रं विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनूजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं
भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात् परं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययं। हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वसोकृति क्षमावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथे वरिप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमः स्वचरणं प्रपद्ये। फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। इति श्री नारायण गुरु विरचितं श्री विष्णोष्टकं सम्पूर्णम्। श्री विष्णु अष्टकं। श्री गणेशाय नमः। विष्णुं विशालरूप पद्मनेत्रं विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनूजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात् परं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययं। हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वसोकृति क्षमावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथे वरिप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमः स्वचरणं प्रपद्ये। फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। इति श्री नारायण गुरु विरचितं श्री विष्णोष्टकं सम्पूर्णम्। श्री विष्णु अष्टकं। श्री गणेशाय नमः। विष्णुं विशालरूप पद्मनेत्रं विभान्तमिषाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणिपदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषाद्यं कलानिधिं कामतनूजिमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्दं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं
पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितस्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् ससेवितं सारसनाभमुच्यः विधोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहनिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्रिमाधारमहाश्रयं परं परात्परं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतिप्रियं नाम विहीनमव्ययम् हर्तु भुवो भारमनन्तविग्रहं स्वसोकृति क्षमावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथे वरिप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमः स्वचरणं प्रपद्ये फलश्रुतिः विश्वष्टकमिदं पुण्यः यः पठेद् भक्तितो नरः सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्री नारायण गुरु विरचितं श्री विष्णोष्टकं सम्पूर्णम्।